कोई है सोरटा बळिया गोम में। अरे। किनी सोरी। खमा। बीजो तो असला जी कांई मिलियो कोनी। तो? घी। हाँ। अन आटो। अरे। मैदो। हाँ। खोंड। अरे। गुळ। खमा। एड़ो सामान मिलियो। अरे। इणे के रे, ओ सामान सोर के लिए लिए कठे फेरो? फेरो। हमार दिन उग जाई। हाँ। अने गांव रा कोई आपणे देख ले। पकड़ दे। हाँ। बीजोड़े सोर के रे, क्यों होस करो, गांव रे बारे एक महाराज धूणो तापे। हाँ। उठे जाऊं जको हीरो बणा जीमो परो। अरे। जद बीजोड़े कह्यो, महाराज कणी ना दियो तो? अरे। के गेला, एक रा गुरु वे दो। महाराज घणी एन टेन करी तो महाराज ने कोई खेड़ी रे बांध देऊं। हाँ, पछे कोई पछे हीरो बणा जीम ले। अरे। हमें सोरटा गया महाराज रे धूणे माथे। हाँ। धूणो चेतनियो। अरे। माथे मेलियो कड़ायो। खमा। अन मो नोक्यो घी। घी। अन मो नोक्यो आटो मैदो। अरे। हमें थे जनो खरपे वो मैदो भूंजे ने। हाँ। हीरो बणे जनो सुगंध आवे। अरे। परमल आवे के? हाँ। सुगंध आई, खड़ खड़ बाजिया ने। अरे। का महाराज री नींद खुली, "ए, कौन हो?" अरे। के महाराज हाको मती करो। हाँ। हीरो बनाओ, हीरो। हाँ। तो के हमको भी खिलाओगे? अरे। के हाँ, पहला महाराज थाने परोसों पसे मैं जीमो। एक कांसी री थाली, चार चार आंगल कोना री। हाँ। थाली भरन महाराज ने परोसी। अरे। अन एक थाली में सोरे हीरो लियो। अरे। महाराज यो हीरो आंगलियों ठा ठा दो कोळिया ढाळिया। अरे। अन महाराज री मति फुरी। हाँ, बुद्धि। बुद्धि। क्यों फुरी? चोरी रो माल खायो है। चोरी रो माल खाधो। महाराज री मति फुरी। महाराज सोरों ने पूछे, तुम रोज ऐसा सीरा खाते हो? अरे। के महाराज कोमड़ो थाले पड़े जना रोज एड़ो हीरो जीमा। हाँ। के साला अकेला अकेला खाते हो, हमको कभी खिलाते नहीं हो। अरे। हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। लो। अरे सोर के महाराज थोरी गोम में बैठे न मोरे भेळा मती हालो। के नहीं, हम भी तुम्हारे साथ में चलेंगे। हाँ। महाराज ने उठे असला जी कुण रोके? अरे। महाराज गया परा सोरों रे हाथे। हमें तो पक्का मकान है। हाँ। पुराने जमाने में काचा मकान होता। अरे। गोबर रो पड़वो बणियोड़ो। खमा। उनी बारी तोड़ ने हेठो रे उठे दुकान रे मो बढ़िया सोर न महाराज। अरे। ए लाइटों तो हमें बापरी। हाँ। पहला सोंदणो कहणू करता? चिमनी। हाँ। ते एक बीजे रो मुंडो आपस में दिखे नी। सोर तो हंबाळे रिपिया। हाँ। पहला है दुर्गा जी रिपिया हालता सोंदी आला। अरे। थोर देखियो अक्के साई, बीजे साई, तुर्रे साई। अरे। भोणिया रिपिया, टन टन गोपाल। हाँ। सोर तो रिपिया हंबाळे। अरे। अने महाराज रे हीरे रो लालच। हाँ। पहला घी न तेल कहण में राखता? घड़ों में। घड़ों में राखता। घड़ी तो घी आले घड़े में आंगली घाल महाराज हूंगे। हाँ। घड़ी तेल आले घड़े में आंगली घाल हूंगे महाराज। अरे। महाराज ने ठा नी भाई हीरो घी रो बणे के तेल रो। अरे। अब मने दुर्गा जी ठा क्यों वे, थे तो बणा बणा जिमाओ घणी मन तो। हाँ। हमें महाराज एक बीजे रो मुंडो दिखे नी। अरे। अन आवाज कीनी। हाँ। कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? अरे। है कि सीरा घी का होता है कि तेल का होता है? खमा। सोरे कह रे महाराज बोला मुआरो। हाँ। हेठ जागो तो तेल रो न घी रो हीरो करा दे। हाँ, हमारा तो आज जिमान में। जद हेठ री नींद खुली कि रात रो दुकान में घी रा न तेल रा घाव कुण पूछे? अरे। हेठ दुकान रो दरवाजो खोल, दुकान रे मों बड़िया। खमा। का सोर तो प्रैक्टिस कीयोड़ी वे जी। अरे। सोर तो हपड़ाक निकल गया बारे। महाराज रे मोब रो काम हो पहलो ही। हाँ। महाराज बारी में माथो घातियो, जड़े हेठ बैठे पग पकड़ दिए। लारू। हमें हालू पे। अरे। महाराज निकलना रो। हाँ। सोर गया थे किलोमीटर, 2 किलोमीटर। अरे। एक सोर सोर ने कह रे ऊभो रे। हाँ। कह रे ऊभो रखान कहूं करी, हेठ जाई रावळे। हाँ। पुकार करी। अरे। अन आपो ने पकड़ दे। अन ग्वार रा तेल पड़ता थे खादड़ी में लूण परो भारी। अरे। बीजोड़ो सोर के लूण तो यूं ही भरी जाए। हाँ, टेंशन करवा रो काम ही कोनी। के क्यों? के क्यों कहूं, अपनो स्टाफ मो रह गयो एक। हाँ। है कि बाबूजी रह गया मो। मायने। तो के कीकर कहूं, के ज्यों त्यों ही। हाँ। येन केन प्रकार हूं। हाँ। हालो जको महाराज ने लाऊं खोस न बारे। बारे। सोर पाछा गया। हाँ। महाराज माथो बारे काढ़ियोड़ो न हलूपता ही हा। अरे। एक जणे सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हाँ। अन एक सोर पकड़ियो महाराज रो बूकियो अटनो। हमें देह भीतरे होमे पगन वे सोर दोई खोसे महाराज ने बारे। अरे। हेठ पग झालियोड़ो न बैठो मो खोसे महाराज ने पाछा। हाँ। सोर खोसे महाराज ने बारे। अन हेठ है पग झालियोड़ा ने महाराज ने खोसे मो। अरे। हमें खोसा तोणे में ते जणो महाराज रो शरीर हो गयो सोली सोली ने गाजर में। ए लो। एक हूं दो री ताकत बत्ती वे। हाँ। अन हेठ तो पोसती वे। अरे। हेठों रे हाथ में महाराज रा पग छूटा। हाँ। अने सोर महाराज ने लेन दौड़िया असला जी, कठी तो पग टिके धरती माथे, कठी महाराज रो पग टिके ही नहीं। अरे। ठड़ता जावे 3 किलोमीटर गया। हाँ। अने महाराज कह रे ठहरो। हाँ। कि महाराज होरा घणा या कहूं केवो? हाँ। कि एक बात पूछता हूँ। पूछो। कि कहूं पूछो? कि तुम्हारी रोज ऐसी खोंसा ताण होती है? अरे। तो कि जलो जनो तो वही है कि। हाँ। तो तुम्हारा सीरा बहुत खोटा, हमको नहीं खाना, तुम तुम्हारे खाते रहो। खाते रहो। जनो के अरे। कि भावे खेती, भावे साकरी, भावे वणज वोपार करो। खमा। अरे भावे सरसा करो राम। हाँ। हे महाराज, जाओ परा। अरे। भगवान महादेव के अरे। जसोदा जी ने। के नी तो मारे थारे आखा लेन आई नी, इनी मने कोई जरूरत नहीं है। अन नी आ सादर है नी, आ ई थारी पाछी ले री। तो के हूँ तो अठे आयो हूँ थारे इन सोरे रा टाबरिये रा दर्शन करणा। अरे। लो हड़बों जी, दूर जाओ थे। अरे। हाँ, जाजो मत, जाओ तो केन जाजो, हमें सा उण हिसाब बणाओ, पाछी हम लेन आऊं सा। हवा। जय हो। तो जिण टाइम है महादेव के नहीं सहीजे पाट पिगंबर, नहीं सहीजे धन माया, अरे तेरे बालक रा दर्शन करनवा जोग ध्यान तज आया। आया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। ए माता। अरे। हूँ तो माला में बैठो तो। अरे। और मारो योग साधना में बैठो तो भाई, हूँ तो छोड़न आयो। हाँ। इने थारे सोगरो है नी, इना दर्शन करणा रो। अरे। उण टाइम माता जसोदा जी के महाराज, राते इण नगरी में 750 ही टाबर होया। अरे। मैं कोई अधको तो अठे कोई टाबर लायो कोनी। जय हो। अण नगर में बहु बालक है, मैं क्या अधका लाया। अरे मेरा बालक है बाळा भोळा, मैं तो दूध पाने हुणाया। हुणाया। अरे देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। मैं हमारी टाबर ने दूध पा अन थपथपी देन हुणायो है। अन महाराज थे जाओ परा, टाबर थाने मुंडो थोरो देखियो तो काळजो परो फाटी टाबरो। अरे। उण टाइम भगवान महादेव के, अरे। पछे काळजो इन टाबर को फाटे, तुम होश करणो काम है कोनी। एक बीजा बाबो के, अरे। कि डरता है इनसे डरता, ये नहीं डरे डराया। डराया। हाँ, डरता है सो इनसे डरता, वो नहीं डरे डराया। अरे। और तीन लोक ने पोखण वालो, इनको भवन क्यों छिपाया? छुपाया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। इन्हें तू क्यों मो टाबर ने लुकावे? हाँ। वो तो तीन लोक रो नाथ है। त्रिलोकी नाथ है, वो तो है, तीन लोक ने है पूरण आलो है। अरे। उण टाइम है जसोदा जी विचार कियो। हाँ। कि महाराज जावे तो कोनी। हाँ, जिद्दीला है। जिद्दीला है। हाँ। जणो है ओढ़ने रे मो है भगवान कृष्ण ने पलेट परा। अरे। अन मुंडो थोड़ो राख्यो उघाड़ो। हाँ। अन बारे जोणे सौकी माथे लेन जाऊं जको बाबो है मुंडो देख अन दर्शन करन बाबो जातो रहे। जातो रहे। के ले बालक नंद रानी आई, कर असलन की छाया। छाया। असलन के ओढ़ने। ओढ़ने ने। ले बालक नंद रानी आई, कर असलन की छाया। अरे। अरे कर दर्शन परसन होगे शिव जी सिंगी नाद घुराया। डोकरो महादेव ज्यों ही दीठा भगवान ने। अरे। अन राजी होया। अरे। क्योंकि है ते दिनों चार मिले 64 खिले, कर भीषण की जोड़। जोड़। सज्जन से सज्जन मिले, खिल गई सप्त करोड़। क्योंकि है सज्जन सज्जन मिले नी। हाँ। 7 करोड़। अरे। अपने शरीर माथे बाल है नी, 3.5 करोड़ है। खमा। महापुरुष गिणिया है, उन्होंने धन बलियारी है। अरे। अन 3.5 करोड़ ही होम लेरी रुआटी किता हुआ? 7। 7 करोड़ रुआटी रुआटी प्रफुल्लित हुई, महादेव राजी हुआ। अरे। अन डोकरे थे जनो है सिंगी नाद घुराया। हाँ, हंक बजायो। अन महादेव रे गले में वो नाग है, वही है जो राजी हुयो, केळो करे। अरे, अरे, अरे। अन जसोदा जी देखी रे नाग वहां पर झपट मारी तो हमारे हिमालय मेल दे। हाँ, टप दणी। हाँ, उठे ही थे जनो भगवान कृष्ण ने ओढ़ने पलेटीड़ा उठे ही बेणा डोकरी तो मों दौड़िया। अरे। ले बालक नंद रानी आई, कर असलन की छाया। छाया। और कर दर्शन परसन होगे शिव जी सिंगी नाद घुराया। घुराया। और देखो रे शिव शंकर योगी द्वार हरि के आया। और महादेव। अरे, भोळा रा नाथ है। भोळा रा नाथ है। खमा। और महादेव वे देव है। अरे। महा क्या करे? मोटे ने। मोटे ने। देवताओं में राष्ट्रपति करो। अरे। प्रधानमंत्री करो। हाँ। देवताओं में मोटा प्रधानमंत्री करो, राष्ट्रपति करो, महादेव। अरे। अन अपने जणो मारवाड़ में कहवत है कि माया है जकी महादेव री। महादेव री। अरे। माया महादेव री, पण कने थे कहीं देखियो? हाँ, की को। अरे, ढंग रो कोई पहरने कपड़ो ही को है। अरे, सैंडल ही कोनी पहरने। हाँ, और डोकरो थे देखो कने। अरे। तो ये मायापति बाजे। हाँ। क्यों? क्योंकि महादेव। अरे। सबूं बेगा देवता राजी होण वाला महादेव। महादेव है। बीजा देवताओं ने तो खर्चो लागे। हाँ, पया लागे। माँ जगदम्बा ने राजी करना वे। हाँ। तो गोळो होमणो पड़े। हाँ। नाळे डोडकी साड़नी पड़े। अरे। हनुमान जी बाबे ने राजी करना वे। अरे। तो रोट साड़नो पड़े। हाँ। भैरू जी ने राजी करना वे। अरे। तो हिंदूर मालीपना साड़ना पड़े। साड़ना पड़े। पण महादेव ने राजी करना इणमें असला जी खर्चो कोनी। तो? होमवार रो दिन वे। हाँ। शिवरात्रि रो दिन वे। अरे। होवण नो महीनो वे। खमा। अन थे डोकरे ने बेता आकड़े रो फूल वे ने। हाँ। अकडोडियो। अरे। वो सड़ा दे डोकरो इतरे में राजी। ये बिल्ली पत्र तोड़ सड़ा देणो। हाँ। या पछे पाणी रो लोटो ले जा। अरे। डोकरे माथे सड़ा देणो। हाँ। इतरे में डोकरो राजी वे जावे। एड़ो नी वे। हाँ, तो कह। गांव में घर वे नी आगा। महाराज झोली खाक में घात न फरवा गया। अरे। फरतो फरतो गाँव सेठे गया 7 किलोमीटर। हाँ। एक ढाणी में जान अलख लगे, अलख किया। खमा। चले उण ढाणी में एक दुर्गा जी लुगाई निकली बुवारी। अरे। के बापजी, थोने आखा कराओ तो मारी हऊ गियोड़ी है गांव में सामान लावणे। हाँ। देखो साबियों बीजी हाथ लेगी। हाथ ले गया, बीजी थाने महाराज आखा करावत। करावत। के बेटा कोई बात नहीं, काले आओ जणो आखा भेळा ही ले जाओ। भेळा ले जाओ। महाराज उठूं होया रवाने। अरे। बराबर गांव रे मों बड़न ढूका। हाँ। अन माजी है सामान री पोटकी ऊंसावड़ी। अरे। डोकरी मिलिया के बापजी, मारी ढाणी गया था? अरे। के माँ, थारी ढाणी गयो तो, पण मने बुवारी आखो ना दियो। हैं? डोकरी के थाने ना देवण की बुवारी कोण है बापजी? अरे। हालो मारे भेळा। हाँ, पाछा। महाराज ने पाछा रवाने किया। अरे। सामान वाली पोटकी होती ने भाई हनुमान भाई ते जणो महाराज ने ऊंसाई। हाँ, भार घणो है। 7 किलोमीटर पाछा गया। अरे। ढाणी रे मों बड़ते ही बुवारी ने वा लड़नी मोड़ी। अरे। के थने शर्म आणी चाहिए। काले मारे सोरे ने परणायो, थने ले न परणा लाया हूँ। हाँ। अन आज तू महाराज ने आखो रो ना देवण ढूक गई। हाँ। अन तू महाराज ने आखो रो ना देवण की है कुण? अरे। ना दूं तो हूँ दूं, ओ हमें महाराज ना। ना। महाराज गिरे ओ ना तो गांव में ही दे दी, 7 किलोमीटर गोतो खड़ा दियो। अरे। कहूँ गिरे सामान वाली पोटकी पहुंचानी होती। हाँ। शाम सवेरे राम जी ने सिमरो, आत्मा रा दर्शन किया करो। अरे। अरे आत्मा रा दर्शन, अखंड अविनाशी अजंप्य रा जप जपिया करो। खमा। अरे राम जी रो नाम हृदय में राखो, जागो जणाई लिया करो। कई कुसंगत कांटे ज्यों हमजो, सत री संगत तुम किया करो। अरे। ऐ कुसंगत कांटे ज्यों हमजो, सत री संगत तुम किया करो। खमा। अरे सत री संगत में अमृत धारा भर भर प्याला पिया करो। अरे राम जी रो नाम थे हृदय में राखो भाई रे, जागो जणोई लिया करो। खोटी संगत हूँ आगा रिया। आगो रहणो। संगत रो फल लागे टाल कदी रह कोनी। क्योंकि महात्मा लिख्यो भी है। अरे। कि कुसंग में जाय बिगड़्या ने। जको मिनख है खोटी संगत में जान बिगड़े नी। अरे। कुसंग में जाय बिगड़्या नी, जको रा बड़ा है भाग। भाग। और सत्संग में जाय सुधरिया नी, जको रा तो बड़ा है अभाग। अभाग, हैंगो मोटो अभागो है। क्योंकि जेड़ो संग करो।